अशी आन बैठी मूं, सुबह सुबह अशो ही लाग्यो मने जुकाम हो गयो। अब मूं तावड़ा में बैठी के तावड़ो बढ़िया लागी, बयरो बढ़िया चाल रियो। कई करूँ, तावड़को तो घणो लाग रियो मने वा। अठे कोई आ भी नी रियो, कोई आवे तो कि कोई फोन मांगू। आजकल मारी सहेली भी नजर ना आवे, वो ही कठी नी रेवे के जाने भगवान मारी सहेली ने फिर अठीने देखा खंदायो। आ जाओ देखा फोन लेन, वाके फोन लगाऊं। देखा घर का तो बाप खाना ऐसा है, न तो इलाज करा रिया न कई, मारो फोन छा रियो। एक बार वां ध्यान तो पड़े देखा, ध्यान तो पड़े। अठे की करी? काय? अठे की करी? कठी जा री काय? मैं तो ये मारे पैसा परी की आगे ले रहा। पैसा कठी गई? मूं तो अठी नी बैठी, दिखी न नजर नी मने। हाँ, ए आई गई, हाँ। कठी बैठी? ए, मूं बैठी है, मारे, कई करूँ, घर में उठे जीव न लाग रो मारो, नेम न हुआ रियो, और न मां नके फोन कोने, घणा दन हो गया, फोन कोने मारा नके, फोन दे जा न काय थारो। का, कई कहूँ? मारे थोड़ो फोन लगाणो। मारे घर का खोस लीधो फोन, तू मारे पक्की सहेली जो। 2 मिनट में आ रही हूँ। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। फोन लगाऊँ के। तावड़को घणो लाग रो, घंटी जा री देखा, उठाओ तो। हेलो, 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 कई आवाज ना आ री कई? हेलो। हेलो, हाँ। कठे हो? घरे सूं। घरे कोई बड़ा है थांके? बड़े तो कोई नी। कई कर रिया घरे? कई नी रे, बैठो हूँ। अने फोन लगाओ, आज टाइम मिल रहा है। मारा तो फोन वोन सब खोस लीधा घर का, एन एक महीना हूँ मांदी हो री, बाणू मने अतरो करड़ो ही लाग रो हो जो मूं तो अठे कांकड़ में आन बैठी। कशा कांकड़ में, मने फटाफट बता बाणो। मूं ये अठे आपणे या डोल कोने की नाडी डोल और ये नरा रूंखड़ा। हाँ, हाँ, हाँ। जठे बैठी हूँ गेला में आईने। अच्छा। मारी सहेली अठे भैंसा चराबा ने आई जो मूं वाको फोन मांग्यो बार, मारा तो फोन वोन सब खोस लीधा मारे घर का। अच्छा। तो आओ नी, झट आओ। थार भाई ने कठे, वे तो घरे है? वो सब काम पे गया, काम पे। काम पे? हाँ, वो अठे नी है। अठे नी? सब गया वो तो। घरे कोई नी है। तो आओ झट। याद कई करूँ मूं, किको फोन मांगू, सबने कह रख्यो, कोई फोन नी देणो नेम, कोई भी एक बच्चो जायो, कोई फोन नी देगा इने। नेम मना कर रख्यो। तो पछे वो थारो पावणो थने कई नी कह रियो? पावणो कई केवे, मूं एक महीना हूँ बीमार पड़ी लगी हूँ, ने तो कोई मारो इलाज करवा रिया, ने कई, ने 1 रुपयो दे रिया, कोई ध्यान ही नी दे रिया मारा पर। तो थोड़ा दिन पहले फोन लगायो जो क्यों है, मारा पावणो लाडको, तो पावणो इलाज नी करा सकतो थारो? लाडका सब लाडका मुंडा पे है, पछे तो कई है न कई नी है जो पछे नंगे पड़े। डूंगर का भाटा छेटी हूँ रूपाळा लागे, हरियाली नजर आवे, अबार के मने हुको हुको नजर आ रियो। मैं थने नी क्यो कि थारी शादी भी वे जाई, तू मने छोड़ देगा तो मूं तो थने नी छोड़ूंगा। और मूं थोड़ा, मतलब, थारे कई भी बीमार हो तू, तो भी थारो फुल इलाज करूंगा, थारी, मतलब, देखभाल मूं करूंगा। तो थाके तो हाल शादी नी वी ने? नी वी तो मूं तो कर लिया हूँ शादी, पापा नी मान रिया तो अभी शादी तो कह री। तो थाकी शादी नी वी ने हाल? अरे नी वी तो कई है, संबंध तो वेग्यो नी मारो। संबंध कठे होयो? वेग्यो। संबंध कर लियो? अरे तो और थने तो पतो ही नी है। कोने है, मने तो कई पतो नी है। हाँ तो कई नी, थोड़ी शादी कर ली तो मूं करूँ शादी, ठीक है नी? पण थे अठे आ रिया ना बार? हाँ। आओ न तो। चलो ठीक है। आओ। फोन ने पाछो घुसाड़ दूँ, नीतर के कोई आए तो देखी, तो फोन कठूं आयो थारा नके। यान कोई देख ले तो मने तो मारा घर का और बत्ती मांदी कर दिया ही मने। भगवान ऐसी हालत तो की मत बगाड़जो। हाँ। साथ देबाळा ने छोड़ी आ गया था। घणा दना में आया था। मैं तो शकल देख्या ने, मैं तो भूलबा में आ री थाकी शकल। या कई हालत बना रखी थे, कई मारी हालत घणी बुरी हो री। भाई जी ने कोई इलाज नी करा रिया था? कोई ध्यान ही नी दे रिया मारा, थाकी मारी ध्यान पड़ी जटा केड़ा, कोई ध्यान नी दे रियो को मरे तो मरबा दो और तो ना थारो पावणो थारे अठे घरे कई कर रियो है वो? वो घरे कई करे? तो इने तो खंदा नी परो। ध्यान राखे मारी। वन कठे खंदा, वो छोड़ जा रियो के मने? इने पीबा का पैसा तो घणा मिल रिया, थारे इलाज का पैसा नी मिल रिया। पीबा का पैसा, लेकिन मारा इलाज का पैसा नी है। मैं क्यों नी, मने ध्यान नी दे रिया। हाँ, ध्यान नी दे। वादा रे ये, मतलब शादी वेते ने सब बदल जा। देख ले बे थारी शकल पहले कई ही न बाणू कई शकल। कई देखी थारी शकल? कई करूँ तो बीमारी में न खाबा पीबा में टेंशन में सब ऐसे ही होवे। तो बे एक काम कर तू। कई करूँ? या थारे गांव में बस आवे न 6 वाली। हाँ। इमें बैठ। हाँ। अन चित्तौड़ आ जा। हाँ। अन चित्तौड़ में पछे मूं आगे इलाज करा दियो। इलाज कराओ, इलाज करा, पण लेकिन मूं एक बात पे इलाज करूँ, पाछी थारे घरे नी छोड़ूला, बीमार हंडी रखाणूला। हाँ। या बात मूं केबा की कर री ही कि भाई अबे मारे वटे नी रहणो, भले मर जाऊंगा पण मैं नी रहूं। अबे देख थारा फोन वोन सब खोस लिया। हाँ, सब खोस लिया। अरे अबे ढूंढेगा भी तो कई मूं ढूंढेगा, मैं तो अबार आ रू, बस में बैठ र। बस चालां? हाँ, बस चालां। मूं तो नी रूं अटे। तो मतलब कई यूं बुखार उखार आ रियो कई? बुखार आवे, मारो जीव घबरावे और टेंशन अलग होवे मारी के मैं किने छोड़ दियो। अतरी टेंशन हो मने, किने छोड़ दियो। सही में कहाँ गई? घणी टेंशन हो मने, कई करूँ मूं? हाँ, तो टेंशन वेंशन मत ले। खरो हीरो छोड़ दियो मारा हाथ मूं मैं, मारा घर का के छाले लागी न मूं। तो भी मैं देखियो घर का को कालो मुंडो नी करूँ। बात नी कीधी तो भी कोई बात नी, पर लेकिन मैं भी मतलब थारा अलावा कसी छोरी में बात नी कीधी, और तो और मारे जो संबंध कीधो, मने ध्यान है। लुगाई ने भी नी देखी हाल कसी वा लुगाई। मने ध्यान है। ठीक है, कहाँ गई? ध्यान है मने। थे तो मारा में झूठो प्यार कीधो, पण मैं तो सच्चो कीधो नी थारा में। मैं झूठो प्यार नी करियो, मैं घर का के छाले लाग कर पछे छोड़िया था। अगर सच्चो प्यार करती तू मारा पोड़े मतलब एक दन भी नी, पहले पहले थने ध्यान है तू बात करबा लगी, मतलब एक दन भी थारो फ्री नी जातो, रोज शाम सुबह फोन आता। ठीक है? आता, अब मारा फोन ही छोड़ दिया न, और ऊपर नु मने है के कटे अड़ोसी पड़ोसी वाला सबने मना कर रख्यो, छोरी हूँ मलणो तक आदमी मने मीने राखे नेम। आज तो मैं कण खिसियान अटे बारे निकल गई, सब ज्ञान है, इलिए मैं बारे निकल गई। बेचिंता रे, टेंशन मत ले, भगवान की डियां मतलब मूं कह रियो एक बार आपी दुई भाग चालां अटू, अन पछे देख थारा गांव वाला ने, थारा भाई बंदा ने, सबा ने पछे देखां। तू उतरी कई काम टेंशन ले री? तो टेंशन नी लूं, टेंशन मैं क्यों, किसा खरा हीरा ने छोड़ियो मारा हाथ में, टेंशन नी लूं। तो अबे छोड़ना चालां? चलो। अब थारे के पैसा है कोने, बाणू तो मूं गाड़ी लेन जा रियो घरे। पैसा नी है। पैसा नी है? नी है पैसा। मने पैसा कुण देवे? लेती नी थारा वीरा ने को, लाड ने को। नी दे, नी दे। पैसा नी दे मने, कि मूं मिलबा नी दे मने, कि मूं बात नी करवा दे मने। तो मने या बात तू फोन पे कह देती तो बण पैसा लेना तो। मने तो ध्यान नी है, मूं तो कह रू मूं नेम बेचुक हो री हूँ, मने कई ध्यान नी, मारे सहेली आती। मैं तो बटुओ भी घरे भूल आयो। तो पछे अबे कई कह रहा? अबे तो कई नी वे। हाँ। अन कई नी, फोन दोया की नहीं लेवा। हाँ। अन यो फोन लेन आयो मूं। जो एक काम करजे इने, बटे थारे भिलवाड़े बटे चौराहे पे दुकान है ने। हाँ। बी पे फोन वाला ने के जाजे ने केजे 4000 रुपया दे दो भैया। हाँ। अन पाछे आपणे ने के पैसा आया, पाछो छोड़ा लिया। ठीक। 4000 रुपया लेन थू उठे 6 वाली बस में बैठन बटे आ चित्तौड़। ठीक, ठीक। पक्की बात है बे, चालणो छे? हाँ, चालणो ही तो मैं गाड़ी वाड़ी लेऊँ, कंप्लीट करूँ? हाँ, हाँ, लियो गाड़ी, हाँ। अबे फोन ले जाइए। ठीक। ठीक है? हाँ। यो फोन 4000 में दे दीजिए। थे मने कटे मिलो, पछे मूं कटे लगाऊं फोन? थने मूं चित्तौड़ सांवरिया हॉस्पिटल है ने। हाँ। वटे आते ने फोन लगाजे, वटे पहले थारो इलाज कराऊं बुखार उखार को। हाँ। अन पछे वटे दुई जना बस में बैठ चाल। ठीक। ठीक है? ठीक। अन अबे थारे घरे कोई भी थारे भाई जे केवे कटे गई न कटे ही, वो सब हमालता रे, अबे मान का फोन तो है ही नी। नी तो बाणो अटू नी आणो, एक दान तो घरे जा तू। हाँ। घरे जा, अन थारे एक छोटो वोटो बैग है, जिमें थारे गाबा वाबा भर ले, बाणो अटू आई तो फिर शंका घणी गई। हाँ। ठीक है ना? एक दान घरे जा, आराम राजी खुशी सब मीठा बोल जे। हाँ। अन पछे जो 6 बजे, हाँ, बस इन्हीं बैठ जाए। ठीक। अबे टेंशन मत लीजिए, फिर हकीकत कह रू तने। नी लूं टेंशन, नी लूं। ठीक है नी? अबे मारी टेंशन दूर है वाली। अरे पावणा नी पतो चाल जे, थारे घर परिवार वाला ने पतो चाल जे। सबने चालबा दो, एक बार मने तैयार करवा दो, सबके खिलाफ हो जाऊं मूं। अबे सब मारा खिलाफ है, अबे मूं हूं के खिलाफ। हाँ। और मने ध्यान है पाछा, अगर थू फरी भी चाली नी, तो थारे पाछे थारे भाई ये है नी, ये पुलिस स्टेशन जाए, ये मारे ऊपर केस करे। कटे जाबा दो, बयान मैं दूंगा, थे टेंशन मत लो, थाने कई नी कहणो। ठीक है? मैं दूंगा बयान। ठीक है, फोन लेना। ठीक। बढ़िया रो टाइम पे आ गया और अतरी मोटी बात कह दी, मारे तो मन में ही घणा दना की। अब घणा दना की मन में ही कि भाई एक बार मिले जाऊं, मूं तो एक बार मिल जावे तो जाऊं। अब बढ़िया रियो, मूं घर का के छाले लाग री, या को मैं तो होच्यो कि घर का को कालो मातो हो जाए, कालो मुंडो हो जाए, तो मूं वांके घर का के छाले लाग र भाई मैं वांके ख्या पे रिश्तो करन घर बांध लूं। अब घर का तो मने नेम गणी नी रिया, नेम नी गण रिया घर का तो मने। मूं तो भली मरूं भली जीऊं, वाने कई टेंशन ही नी घर का तो। कई नी, मूं तो अब बस जाऊं, जाऊं न वांके ज रेऊं। अब मूं बताऊं वाने कशान रेवे जो। एकी इज्जत घणी राखी जो, मूं अब नी राखूं इज्जत। अब बस वा छोरी आ जावे, वा छोरी आ जावे, फोन दे दूं, नितर अटी मेल जूं मूं तो फोन। ले जाए वा, अटा आन हमार ले, ले परी जाए। कन हेला पाड़ू, हेला पाड़ू कन। हेला पाड़ू। चंदा ए! हाँ। ए चंदा। हाँ। ले तारो फोन ले जा तू। वाह, उठ जा बा, आजा अडीने, मैं अडीने, आजा। वाह, ठीक, ठीक, ठीक। हाँ, मूं आऊँ। हाँ। ई फोन न घुसाड़ू परो, नीतर के ई फोन के लगे काई, यो फोन कटू लई तो। ई फोन न परो घुसाड़ दो। मारा ठामड़ा मारे माथे पड़िया जो ठामड़ी माथे काढूं, मारे फोन में आज रिचार्ज खत्म हो गयो। क्या भूंगड़ी पे का नाक? वो तो गूंगी है ही नी, नट मेल मिली। का बीरा? हाँ। बीरो को कई कुछ बार भाई, भाई बीरो। कई व्यो? कई नी व्यो रे बीरा, मारी बात हुण। हाँ। के आखी उम्र तो मूं मारे पीर में नी गुजारूं, गुजारूं। तो व्यो कई जो, तू खुद मन की बात बता। देख, मन की बात तो ये इसको देख, नीचे बैठ मूं तने हमजाऊं। कर बीरा। हाँ। आई रे, मर कांगी वेगी मर दूंगा के। देख, मारी बात हुण, मने हबड़का आवे। हाँ, जो? हबड़का की का? राबड़ी पी। हाँ, राबड़ी पी लो। हाँ। आधी बूढ़ी मूं होती पीर में वेगी। वी के नी वी? हाँ, वेगी। आधी बूढ़ी पीर में वेगी तो मारी बात हुणो। मने कटे गेले तो करो रे, गेले कर दो। गेले तो कर देवां, गेले जाणो थारे तो गेले तो मूं रवाना कर देवां। असान कोनी रे बीरा, तू हमज्या कर मारी बात। कई कई केणी चाहिए तू? मैं यूं कह रू थने। हाँ। के देख, भूख तो सबने लागे। तो भूख लागे तो रोटियां थारी भाभी लेन आ जाई बणूं। मारी बात तो हमजी कोनी वास्ते में नेमी। तू केणी कई चाई री जो कि पता नहीं। नी कह री थने मूं। तो? के भूख मने लागे कि नी लागे? भूख तो लागे। लागे। आज भाभी आए थारा बात है। भाभी तो हाँ, मारे बात। कर मूं कुंवारी फरी, अटेंड जणे देती फरी करे, मारी माटी तो चावे। तो ढंग रो छोरो देखवा दे नी यार, ढंग रो छोरो मल जाए तो तने परणा देवां, परणो परणो कई है। वेंडा टाइप की करे है। अगर उम्र कटे परणवा की उम्र ही नी हुई, नी हुई। नहीं बात हूँ। ऐसा परणा देवां, तू टेंशन मत ले। भाई बैठो लोगो, थारे टेंशन का लेवे? भाभी ने भाई है, थारे कई कबाड़ दे रे बीरा। थारे बढ़िया कबाड़ दे हूँ। हाँ। बढ़िया छोरो थारे साइज मारे बढ़िया छोरो कबाड़ दे, देख, मैं तो मारे अकेली मारे जवान रो री। हाल थारी बालपण उम्र ही से। कई कोनी मारे बालपण, मूं तो हमारे काढूं, मारे माटी ने मूं हमारे काढूं। वेंडा टाइप मती कर तू। मारे माटी ने मूं हमारूं, तारे तक बात ही नहीं आवा दूं बीरा। तू हुण, हाल तू अबे कटे हगई करा। क्यों गई? हगई करा, करा, तमे डबजा। हगई के बात रो। हाँ, हाँ, परणा देवां, हाल तो बालपण उम्र जो यात्री जिद कर रही है। भाभी जी। कई दुख रियो? मारे कई नी दुख रे, मारे अबे दुखी, जो दुखी जावे दुखी, मारी बात हुणो। अब दुखी मतलब? दुखे कोनी, मारी बात हुणो। हाँ। बड़ते ही मारे दादा के लार आया। हाँ। मारे भाई। हाँ। एक नी आया, कम वन में थाने परणाया थांके जीजा। परणाया? परणाया। तो घूंघटो किको काढ मेल्यो ये? घूंघटो तो काढ मेल्यो। घूंघटो मने काढ मेल्यो, तो जीजा का तू काढ मेल्यो। मारे गांव का मनक देखे घणा जो मने हरम आवे। भाई गांव का मनक देखे? बेन बेटी है, देखे तो देखे ही में गई है। ता रुको दादा। थाने कम उम्र में परणाया। हाँ। परणाया। परणाया। हबड़का आया थाने? कम उम्र में कई हबड़का आ रिया? थारा कई केबो कई चाह री? मैं यो केबो चाह री, मारे कटे ठाणो कर दो। तो भाई, अक्सर लुगाई रो री हमें। ठाणो करनो है। माटी सारी है कुल मिलार। अच्छा, रोपन मत बोलो भाभी मारी। तो जो रो री है तो भाई पहुंचे गाँव में, तुम शर्म ना आ रही थोड़ी घणी? मैं भी शर्म नहीं कर रही यार। हैं? अतर दे रहे कि तारा भाई ने परेशान कर मेले, मने कह नहीं तेरा माटी साथ आओ तो दसियाक खड़ा कर दूं ये। दसियाक नहीं चाह रहा, मार जीव तो अकेलो दसियाक ने मार कई करूं, मार कई किस्ता पे ले मिला के नहीं ले मिलिया। जल्दी कही तो। मारी बात सुनो। मु तो कही के, मु तो अरे के भाई कई दुख रियो थारे पेट कने, कई पग कने, कई दुख रियो थारे? मारे पेट घणो दुख रियो, मारे तो। तो कई हुबो चारी? गाम का मनका के मारी बात रहेगी। हाँ, घणी बात राख रही तू तो। मारे पगे गई हो? मारे पेट में देखो, देखो, कई फर्क पड़्यो मारे। कई फर्क पड़्यो? मुके अरे बारे मु तो मारे एक दन काकड़ में बकरे शराब पी। कटे ले जा सपा खाने? सपा खाने ले चला, हॉस्पिटल लेन चला इने। आई रे, मारी माँ। अरे कई भाई, अरे कई भाई यार। अरे मारी माँ, मारी, मारी। अरे कई भाई थारे? आई रे, मारे पेट में। कई भाई अंडे देख जो, अंडे कई भाई। अरे बारे मारे देखो, पेट में देखो। आई रे मारी माँ, हम गाल में पड़ेगी। आई रे, अरे हॉस्पिटल ले चला। आई रे भाई रे, आई रे। अरे हॉस्पिटल ले चला। अरे हॉस्पिटल ले जाने, रुको, रुको। बद्री पास है, जोरदार। आई रे मारी माँ। अरे रुक तो। आई रे मारी माँ, मारे पेट में। अरे डब तो करी। आई रे। अरे डब तो करी। आई रे मारी माँ। अरे बारे मारे कई वेरियो को जाना अचानक ही मारे। नहीं पड़ जाने। आई रे, मारे पेट में करो देखो, देखो। अरे हॉस्पिटल को ना, बद्री बाकिस लगू, घणा पेट देखे शान। अरे बारे। कई वेग्यो, अरे श्योर। अरे बारे। हेलो। आई रे। ओ दादा, मारे किने बुला दो। हेलो। अरे बद्री बासा कटे हो? थोड़ा अठीने आओ ना, म्हां नणद बाई के पेट घणो दूख रियो। पेट? हाँ। ठीक है। म्हां नणद के। नणद के? खेतां में नी सा। अरे पेट को इलाज तो ऐसो कर दूं, ऐसो कर दूं, जिंदगी भर तक याद कर। तो याद करबा के लिए तो लगाया हड़ा का, वो घणी रो री है। आय रे, अरे मारे, अरे दबे, अरे दबे नी है। अरे बारे। दब तो खरी है। अरे बदरू बा फोन कीधो है, बदरू बा आ रिया। कई वो? ये आ गया। ये यो बा, अठे रहो, अठे रहो। कई बात? सोनी ने पेट में दुख रियो, 2 दिन हो गया, कई वो? घबराओ मत। काले सही वेगी। बाबा मारा गोडा में मत लाओ न मारे। अरे मैं आ गया हूँ। आई रे। आई रे। पेट लेटन दुखबा सब बंद कर दूं। 1 मिनट नहीं लागे। हाँ, तो कई करो, जो भी मंत्र आई रे। बोलो। पण ये कौन है? ये कौन है? ये यार, यही तो है। अरे, ये कौन है? आई रे, मारो जीव घणो घबरा रियो, मारी माँ, ये कौन है? डॉक्टर साहब कौन है ये? बदरू बा पेट हूंतबा वाला। हाँ, पेट हूंतबा वाला। हाँ, हूँ तो। पण मूं पेट जल्दी हूंतूं। हाँ। कि मेरे मेरे कोई न वे। अरे, हाँ, मार बाई ने बोझे तो रही। नहीं। अरे बारे, मार बाई तो इलाज कराणो, रुक जा। हाँ। अरे इलाज कराणो। हाँ, हाँ, आप आराम पर ये कोई नहीं रे। मैं मां ने बुला लीजिए तो। हाँ, पछे इनके आराम पड़ियो। हाँ। चलो, सोरी ठीक होणो सारी आपणे। अरे मारे भाभी ने मारे भाई कटे चाहिए। अरे हुणो। हाँ? 5 किलो तो गहूं लागियो। हाँ। इनके ऊपर उबालना पड़ी। हाँ, हाँ। अब घंटा 2 घंटा बाद में धीरे पो आजो भले। अरे बारे, मारे भाई ने बोझे कटे जा रे, बादशाह का कटा का। अरे घरे जा रिया। अरे बारे, मारे पेट घणो दुख। हाँ, तो मूं देख रियो हूँ, मूं कई आयो कई लेवा। हाँ। देखा छे। हाय रे, आय रे। नामे कोसलो। आय रे। देख, मारी बात हो। हाँ। मूं पेट एक साइड में बैठे ना मंत्रूं। कदी? दो ही पगां के बीच में रहन मंत्रूं। मती करो, मती करो, मती करो, मारे पीड़ा वेवे। अरे आराम करनो, नहीं करनो? अरे बारे, अच्छो काम मत करो, मारे पीड़ा वेवे। वा तो बताऊं तो ना हूँ तू। हाँ, हूंत काढो, मारे पीड़ा वेरी मारे। हाँ, तो मूं साइड में बैठ न पेट हूंत लो, जाणू ही कोन। हाँ। मैं साइड में बैठ न हूंतबा वाला दूसरा। मूं एक अलग किस्म को आदमी हूँ। अरे। जो मूं दो ही पगां के बीच में बैठ न पछे हूंतूं पेट। अरे बारे, हूंतो ती हूंतो, मारे पीड़ा घणी वेरी, अरे बारे। पग चौड़ा कर। अरे बारे बासा। हाँ। अरे बारे। ठहर जा, गांठी रीजे, घबराजे मती। पेट। आय रे, बारे माँ। आय रे। अरे, कई कर रही? अरे बारे, यो कई व्यो मारे माँ। हाल पहला बार में अतरो झटको लगे। अरे बारे। हाल तो अरे बाकी है। अरे बारे, पहला बार में अतरो झटको लगा रही तू। मत करो मारी माँ। ठहर जा, गांठी रे। अरे धांसे मत, धांसे मत, धांसे मत, गांठी रे। ए, आय रे, आय रे। ए, अरे बारे। आराम पड़्यो तो, आराम पड़्यो। नामे फर्क पड़्यो। नामे पड़्यो तो है फर्क है। अबे एक बात है। अरे बारे। पूरो फर्क जदी पड़ेगा। अरे बारे। अगर थो मारा सेटिंग कर ले तो। अरे बारे, कने कीजो मत। अरे, नी बड़े कई बात है। कई नहीं, मारे किस कर दो। हाँ, बस, बस, बस। अरे बारे। अब तो थारो पेट कई थारे है, अच्छा, अच्छा इंजेक्शन ठोकूंगा, जो थारे जिंदगी में पेट न दुखेगा। हाँ। हाँ। अरे बारे। अरे गांठी रे, मार, मार, गांठी रे। आय रे। अरे गांठी रे। रुको, एक बात कह दूं? हाँ, कह दे। हाँ। मारा भाई को कोई मत कीजिए। हाँ, कोई ना बेंडो। हाँ, के बोला तो और ही मारे पीड़ा में बोला। ना, हाँ, हाँ, हो जा। हो जा, तो हो जा, गांठी रे। थोड़ी गांठी रे। हाँ, अरे बारे, अरे बारे। कई कह रहे हो? अरे बारे। हाँ, पेट हूँ तो। अरे बारे। पेट हूँ। ओ दादा, ए दादा, मारे पेट घणो जोर को दुखियो रे दादा। अबे तो आराम पड़्यो। थोड़ो फर्क पड़्यो। ये पूछ हाँ, हाँ, काल करता आज पड़ी। हाँ, फर्क कई कह रही? काल करता आज पड़ी। थोड़ा ही पड़ गई। अरे दौड़, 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 ये कई कर रहे? अच्छा, कई करिया? मूं मंत्र भण रियो इनका काम। देखो नी, ये मंत्र भण रिया ना। ये कैसा मंत्र? अरे बारे मारे मंत्र आए रे। हैं? मारे अरे इनका कान में मंत्र भणना पड़ेगा। मारे अबे भाभी, मारे तू वही नाटक कर रही थी क्या? नाटक ही है, नाटक ही है। मारे अबे आराम, नाटक है ना। आराम पड़्यो, आराम पड़्यो मारे। आराम पड़्यो। आराम तो पड़बा को ही है। पटक मेल्यो आदमी ने जो आराम नहीं कर रहा। शर्म आई रे। वरना शर्म की। शर्म कर। घणा पाए। मारे अबे आराम। और भी जिनके गांव में पेट में दुखे तो मनीष बनाया करके। मेलो, मेलो, दो तीन दिन के मेलो। हटाओ। कहीं? हटाओ। हाँ। हटाओ ना। हाँ, आ गयो ना। पैसा तो लेता जाओ। ना, मारे पैसा ना। मूं पकड़ूं, पैसा दे। पैसा दे ना, मूं पकड़ में। मारा आराम है। अरे बारे मत कूटो, मत कूटो, मत कूटो। अरे मत कूटो, मत कूटो। पैसा दे, पैसा दे, तू पैसा दे। हाँ? अरे बारे। कोनी, मारा आराम पड़ गयो। चलो, चलो, चलो। आई जी। आई रे मारी माँ, मारे आराम पड़ गयो। कोई पर खंदावा की। जा भागी। अब मारे आराम पड़ गयो। मारे होठी पे हाथ मेल दो, आराम पड़्यो मारे। पड़ा की परी। मारे होठी पे आंगली गाल दो नी। ये शन कतराक जणा को आंगलियां गलाई है तो। मूं आंगलियां कटे गलाई, थां गाल दो आंगली एक दाण। मूं तो ना गालूं, परी उठ आई। अरे बारे, अरे बारे, मूं होठी में आंगली तो ट्राई तो कर लूं, मारे आराम पड़ी गयो। अरे बारे, मूं मरी वेती, मारे भोजाई, मारे देवर। लार छुटागी।